भल छ है? भला हुन। आग्या नि तमर भिटौल। भिटौल आउनाइन भ्यो यो। पालिमा इजुबुवान छन् ज्या पुरी पकाइबट दिन भ्यो, सेल पकाइबट दिन भ्या, लन पकाइबट दिन भ्या। इतना बोझा बादिबे घामका पसिनासित घरथाँ पुजन भ्या। इज्या के नाल्यार यो कुन भ्या, झोला भर भर बे रोट पकाएर बे ल्यान भ्या। अब नान एक द्यौरानी दियो, नान एक द्यौरानी जेठानी दियो, इसै बाणिबेर खान भ्याला, सपुनको भिटौल आलो आशा लाग्रन भया। कबौलो इज्या, कुन भ्या इज्या, हम कुन भ्या इज्या, लास्ट लास्ट आएली, जल्दी जनाए, आशा टुट झान्छे कुन भ्या। अछ्यालुनको भिटौलो एक डब्बा मिठ्या ल्याबेर हुना। कै दिने हौ उ एक कपनो मिठ्याको। उ खोलन्ज्या तक त नन्तिना मन्ता नानी खाहाल्नान। ना द्यौरानी दिएनो एक कपनो, ना जेठानी, कि दिनु आप? उ दिन ज्या कि दिनु ला? धिका अब के ना दिइन भ्यो, इसो भ्यो, अब इसो जमाना आइगी छ। अब थोडा दिनुनमा त अब मिठ्या दिनानी, यो मिठ्याका जगा किब दिनान ला धिका। इजुबुवा नै छन् ज्या तक हुन भ्यो, सब कुछ नभ्यो है। जमानै बदलिग्यो, इजुबुवा नै कि बाँच छ। ज्याका इजुबुवान छन्, ओकाले यो मिठ्याकै कपुन ल्युन मर्यान, के हुन्छ? अब इसो छ, उ भुल जा, लन सेल पुरी। अब त के कुनान, लन सेल पुरी बनाउनु ला, इज्या कयाबेर, इज्या क्याखिन बनाउँछ, ग्यास्ट्रिक हो झान्छे कुनान अब त। उ दुनियाँभरि चाउमिन, मेगी, मोमो खानान, ओइले ग्यास्ट्रिक ना हुनी, लन सेल पुरी पकायाबेर उनुले त ग्यास्ट्रिक हो झान्छे कुनान ला चाहदा। तुमरले तसो हुन्छ है। अब के गर्नु? ठिक छ बो। भल होरिया, हाँ? नमस्कार।